कि जो झूठी पंचायतियों करे, उणोंरी औलाद उणोंने पाणी नी पावेला। महाराज देखजो थे, मोचा में पड़िया पड़िया टें टें करोला, पण औलाद कोई केला, ए, पड़ियो रे, मातो मत खा। औलाद ने ठा है बेटो जिंदगी भर बिगाड़ा करतो ही फिरियो। तो ए महापुरुषों, किनो अच्छो रेवे, किने घर में बाग लगावो जरूर, किने घर में आग मती लगाईजो। छाया थोरी मर्जी रे तो करजो, पण जो लीलो रूंखड़ो है, विने पेट्रोल नोकन बाळजो मती महाराज। हाथ जोड़ूं थोने। क्यों बेचारो रे घर में बिगाड़ा करावो? ए क्यों हगाई हगपण तोड़ावो? थोरो राम जी भलो करे। अरे किना ब्याव करावो, किना घर मंडवावो भाई, ए तो पंचायती कर करने, ए डंड भराए ने, ए तोड़ाए दे किना घर। अरे पंचायती करो तो एड़ी करजो के भाई रे हगा गिनायत भेळी रोटी जीमो, तो मैं थोरे अठे पंचायती करों, नीतर आज करो ने कोई। बे वणों री गिनायतों री औकात नी है जो बिनो संबंध तोड़ सके, पण आपो तोड़ाए दो महाराज। समझ में आ री कि नी आ री है? के नी आवे री है?